आज मैं हर आप मन बर लेके आए हौं फूलगोभी आलू झुनगा के बहुत ही मजेदार से रेसिपी। त कोन कोन संगवारी मन ला फूलगोभी झुनगा के साग बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज हमन एला बनाबो एकदम अलग तरीका से, जेकर ले एकर स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाही संगवारी हो। अउ एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज के हमर सब्जी हर कतना ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होए हे। अउ एला आप मन ककरो भी साथ में खाहू ना, ए हर खाना के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। अउ ये हर मात्र 5 से 10 मिनट में बन के तैयार हो जाही। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। अउ आज फूलगोभी झुनगा आलू सब्जी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर इहाँ मैं ले हूँ कुछ सब्जी, जेमा हे फूलगोभी, साथ में ले हूँ ये झुनगा। त एला मैं हर बढ़िया से कुकर में उबाल लेहे हूँ। एकरे साथ में जतना भी मात्रा में एला आप मन ला बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा रख सकत हो। साथ में ले हूँ ये तीन छोटे छोटे आलू, एकरे साथ में ले हूँ तीन टमाटर अउ साथ में एक प्याज। त ये सब्जी ला बनाए बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत होही। त अब हमन सबले पहली सब सब्जी मन ला काट लेबो। त एकर पहली भी मोर चैनल में बहुत सारा फूलगोभी के पराठा, फूलगोभी के सब्जी अउ भी बहुत सारा रेसिपी, पुलाव वगैरह अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त देख सकत हो, मैं हर सारा चीज ला इसे बारीक बारीक काट लेहे हौं। त अब हमन सबले पहले गोभी अउ आलू ला उबाल लेबो, काबर कि कई बारी गोभी म जो है छोटे छोटे से कीड़ा रथे, जेकर वजह से आप मन जब भी गोभी बनाहू ना, त एला हल्का से उबाल लेहू संगवारी हो, एकर ले आप मन के गोभी हर एकदम फ्रेश हो जाही। त इहाँ मैं हर पानी ला बढ़िया से कढ़ाई में गरम कर लेहे हौं। अब हमन एमा डाल देबो गोभी ला, एकरे साथ में डाल देबो आलू ला। त आलू ला मैं हर थोड़े से बड़े बड़े टुकड़ा में काटे हौं, जेकर वजह से दोनों हर एके साथ बढ़िया से उबल जाही। त एला हमन ला ढक के कम से कम 1 से 1.5 मिनट बर ज्यादा आंच म उबालना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, हमन के गोभी आलू ह बढ़िया से उबल चुके हे। त अब हमन एला प्लेट में निकाल लेबो अउ साथे म गोभी के पानी ला आप मन ला बचा के रख लेना हे संगवारी हो, एला हमन सब्जी में इस्तेमाल करबो। त अब हमन फिर से कढ़ाई में डाल देबो 2 से 3 चम्मच के करीब तेल अउ एला बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब जीरा, साथ में एक से दो हरी मिर्ची के टुकड़ा, एकरे साथ में बारीक कटे प्याज डाल के एमन ला हल्का से भून लेबो। अउ जब प्याज मन हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो उबले वाला गोभी आलू ला, अउ एमन ला भी एकर साथ म हमन बढ़िया से सुनहरा होत ले भून लेबो। त जब ये तरीका ले आप मन गोभी झुनगा आलू के सब्जी ला बनाहू ना, त एकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही संगवारी हो। अउ साथे म आप मन एकर स्वाद ला पहले कभी नहीं खाए होहू, त एक बार ये तरीका ले जरूर ट्राई करके देखो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, हमन के सब्जी मन काफी अच्छा से भुंजा चुके हे। हमन ला सब्जी ला बिल्कुल अइसने ही भूंज के तैयार करना हे। त अब हमन एमा डाल देबो बारीक कटे टमाटर, एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में डाल देबो आधा छोटी चम्मच के करीब हल्दी पाउडर, एकरे साथ में थोड़े से लाल मिर्च पाउडर। ध्यान रहे संगवारी हो, हमन एमा पहले भी हरी मिर्ची के इस्तेमाल करे रहेन। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर। आप मन एमा कोई भी ब्रांड के गरम मसाला पाउडर के इस्तेमाल कर सकत हो। अउ साथ ही म डाल देबो ये थोड़े से एवरेस्ट के मीट मसाला पाउडर। एहर मसाला वाला सब्जी के स्वाद ला जो है बढ़ा देथे, त आप मन एला हल्का से जरूर डालहू। त एमन सब ला अभी हमन ला मिलाना नइ हे संगवारी हो। अभी हमन ला सब्जी मन ला टमाटर के ऊपर में बस हल्का से इसे रख देना हे। अउ एकरे साथ में एमा हमन सब्जी वाला पानी ला इसे थोड़े थोड़े से किनारे म डाल देबो, जेकर ले सब्जी हर कढ़ाई म चिपकय मत। अउ एला ढक के हमन मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के टमाटर जो हे हल्का से पक चुके हे। त अब हमन एमा चम्मच चला लेबो। अउ एकरे साथ में ये स्टेज म हमन ला डाल देना हे उबले वाला झुनगा ला। अउ ये मन ला भी एकर साथ म हमन बढ़िया से मिला लेबो। त अभी हमन ला ढक के एला 1 से 2 मिनट बर अइसने ही पकाना हे। त सब्जी मन जब बढ़िया से इसे पक लिही, ओकर बाद ये स्टेज म आप मन ला डाल देना हे सब्जी वाला पानी ला। पानी के मात्रा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त त आज हमन एला एकदम मसालेदार सब्जी बनात हन। त अब हमन एला ढक के जादा आंच म 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के सब्जी जो हे बन के तैयार हे। एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब लास्ट म हमन गैस बंद करके ऊपर ले डाल देबो थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती अउ एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त ये लो, हमर गरमा गरम गोभी आलू झुनगा के मसालेदार सब्जी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन रोटी, चावल, बासी ककरो भी साथ में खा सकत हव। एहर सबके साथ काफी टेस्टी लगथे। त एक बार आप मन गोभी झुनगा ला ये तरीका ले जरूर बना के देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। आशा करथंव आप मन ला आज के रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।